मुखिया जी, ए मुखिया जी, ए मुखिया जी मन होखे त बोली, नहीं तो रउआ खोई बरदास वाला गोली। ए मुखिया जी मन होखे त बोली, नहीं तो रउआ खोई बरदास वाला गोली। इतना बेहाल भइल बानी, कहीं तो रउआ न में लिख दी जवानी। कहेला इतना बेहाल भइल बानी, कहीं तो रउआ न में लिख दी जवानी। देखिए के हम के ईमान जाला डोली, ईमान जाला डोली, ईमान जाला डोली। अरे बोला ये जहाज बुकिंग काल होई कि ए मुखिया जी, ए मुखिया जी, ए मुखिया जी मन होखे त बोली, नहीं तो रउआ खाई बरदास वाला गोली।